टाइम क्या है? मम्मी, अपन घूमने कब जाएंगे? सारी दुनिया, छुट्टियां हो रखी है, सभी घूमने जाते हैं। अपना, मेरा भी मन करता है पहाड़ों में कहीं घूम के आएं। आप तो कहीं ले जाते ही नहीं हो मुझे। मैं तो क्यों ले जाऊंगी बेबे, घुमाण खातर तो तन्नै छोरा ले जाएगा। तो बोलो ना आप अपने बेटे को, मेरे को घुमाने के लिए ले जाए कहीं। आए बेटी, छोरा नै तो तू ही बोलेगी, के मैं बोलूंगी? मम्मी, आपकी सारी बात तो मानते हैं वो, आप बोलोगे तो सब मान जाएंगे। घर में पड़े रहते हैं सारे दिन, सबके चले गए, उनके भी चले गए, उनके भी चले गए। अब बेटा, तेरी कोनी मानते किमे भी? कुछ कोनी मानेंगे। अच्छा, कोई बात नहीं बेटी, तू मेरी मान ले, ले मन्नै झाड़ू काढ दे अर ले बेटी पोंचा मार दे। मम्मी, यही काम है आपके पास में? तो वो पोंचा कौन मारेगा बेटा? काम वाली तो कोनी आंदी, मेरे गोडे दुखैं हैं। झाड़ू ठीक है, झाड़ू निकाल दी ना आपने? हाँ, झाड़ू काढ दी। तो साफ तो हो गया। फिर साफ हो गया तो बेटी पोंचा कोनी लावै? चलो, लगाती हूँ, बैठ जाओ, आप बैठ जाओ, और मैं लगाती हूँ पोछा। मैं, ए बेबे, ला दे, ला दे बेटा, थोड़ा सुथरा हो जाएगा। थोड़ी देर भी आराम से नहीं बैठने देना। सारे दिन काम, काम, काम। एक मिनट भी घर में आराम से नहीं बैठने देना। पोछा मारने के लिए जिंदगी है जैसे। सारी जिंदगी पोछे में कट जाएगी मेरी। ऊपर से सिर पे चुन्नी रखो, ऊपर से ये करो। और अंदर बैठूंगी जाके, यहाँ तो बैठने नहीं देगी। मम्मी, शोर मत करो इतना, बड़बड़ बड़बड़ सुनता नहीं है फिर मेरे को। नया गाना आ रखा है हरियाणवी। कोई बात ना बेटा, हाँ। ये गाने तो तू फेर सुणदी रहिए, अर ये बर्तन मांज दिए मन्नै, हैं, अर ये बर्तन सूखा कपड़ा मार मार के ना, अर ड्रॉर में जचा दे ये बर्तन। कर देंगे मम्मी, क्या है, थोड़ी देर फोन चलाने बैठी हूँ तो अभी इसी लग गई। फिर यो काम बणे पाछे फेर चलाए जाइए तू फोन। मम्मी, चैन से नहीं बैठने देते 2 मिनट भी। मैं तो कमरे में जाके बैठूं तो कमरे में पीछे पीछे, उधर जाके बैठूं तो उधर पीछे पीछे। अब क्या काम रह गया? सारा तो कर रखा है। थोड़े से बर्तन थे, ये क्या हो गया अगर साफ कर दिए तो? अब इनको यहाँ पड़े रहने दो, क्या दिक्कत है? तो बेटा, साफ तो मन्नै कर दिए, तू सूखा कपड़ा मार के जचा दे, फिर तू निपटिया हो जाए। तो यहीं से ले लेंगे, जब यहीं से खाना खाना होएगा, मैं यहीं से प्लेट लेके यहीं से जल्दी नहीं हो जाएंगे आसानी से। ड्रायर में रखो इनको, फिर इनको ढूंढेंगे। कोई बात नहीं, खाना खाने में तो बड़ा है टाइम से, तो इन्हें ड्रॉर में रख दे। रखने पड़ेंगे, हैं? हाँ, रखने पड़ेंगे, रख दे, रख दे, रख दे। मतलब, मैं खुद को बैठना, ना मेरे को बैठने देना। सारे ही दिन काम, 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 एक घड़ी का आराम नहीं है। तंग आ गई मैं तो, कोई इलाज तो ढूंढना पड़ेगा मन्नै। ऐसी कोई पार थोड़ी पड़ेगी ना, नहीं पड़ेगी ऐसे तो पार। बर्तन मांज दिए मैंने, बर्तन मांज दिए मैंने, मेरे को सुना रही है क्या, पता नहीं। देखी जाएगी, बाद में रख दूंगी, फोन चलाऊं थोड़ी देर। ओहो, बाहर तो बहुत गर्मी है, एसी चला के आराम से सोऊंगी मैं तो। सारे दिन काम करते रहो भलाई। उफ। 24 पे ना, हाँ, एसी 24 पे कर दिया, ठीक है। यहाँ तो ना आए कम से कम, मैं जाऊँ वहीं पहुंच जाती है। ये टीवी में आजकल कोई ढंग की फिल्म नहीं लगा सकते क्या? टीवी में रिचार्ज खत्म हो रखा है, कराया तो था, कुछ नहीं आ रहा था। बंद कर। अब बेटा, के कर रहा था? क्या करूंगी मैं, क्या करूंगी मैं? आपका स्वागत कर रही हूँ, बैठ जाओ, बैठ जाओ। मैं बैठ ना, मैं बेटा, मैं तो बैठ जाऊंगी। ना, बैठ जाओ, इधर आ, हैं? इधर आ जाओ, और इधर आ। ना, इन उरा है कि मैं तो क्या करूंगी? ना, ये कपड़े तार लाई, हाँ। हैं, और मेरे तो धर आई मैं तह करके, हाँ। और ये तेरे समेट के धर ले बेटा। तो मम्मी, ये कपड़े मैं कल पहन लेती दोबारा, इनको समेटने की क्या जरूरत है? धो दिए बेटा मन्नै। तो धो दिए तो फिर लोगों को क्या सुना रही हो? धो दिए, धो दिए तो धो दिए, ठीक है, मशीन चला लेते, दो कपड़े खुद के धोए, मेरे पीछे पीछे मेरे धो दिए। तो बेटा, नुआ तो हूँ, धो दिए ही है, तह करके धर दे इन अलमारी में। मम्मी, 1 मिनट भी बैठी हूँ तो बताओ, मैं 1 मिनट नहीं बैठी। ये कर दिया मैंने, तू ये कर दे, मैं कर दिया, मैंने ये कर दिया। सारी जिंदगी काम करते रहो बस। कोई बात नहीं, स्याणी बेटी है ये, तह करके सुथरी सुथरी अर अलमारी में धर दे। तह करके सुथरी सुथरी, सारे दिन काम, सारे दिन काम। काम का कोई अंत थोड़ी है। यूं नहीं भी हाँ, कभी बैठ के साथ में गप्पे मारां, साथ में बैठ के फोन चलाएं, रील बनाएं। आजकल तो सासू बहू रील बनाती है साथ में। या मेरी सासू, ऐसी सास मिलनी चाहिए थी जो मेरे साथ में रील बनाती, मेरे साथ में यूं गाने पे डांस करती। पता नहीं क्या, मैंने तो क्या बुरे कर्म किए थे, पता ही नहीं। कौन समेटे अब इनको सारे दिन? मैं तो अलग ही हूँ। मेरे को, मेरे सासू जी के साथ में काम चलेगा ही नहीं। सारे दिन काम ही करना है तो फिर अलग हो जाए, इससे अच्छा। काम ही नहीं है, दो जनों का क्या काम होएगा? कोई काम नहीं होएगा दो जनों का। तो पकाएंगे, खाएंगे और सोएंगे, रेस्ट करेंगे आराम से, और क्या है। देख लिया, कोई तो इलाज ढूंढना पड़ेगा। दिमाग चला ले दिमाग, कुछ तो करना पड़ेगा। ठीक है। कुछ सोचती हूँ मैं। दिमाग खराब हो रखा है। किसका फोन आ गया? बिमली का। Hello. Hello, friend. Hello. Hello. कौन बोल रहा है? बिमली बोलूं। बिमली? क्या पता, आवाज तो तेरी बहुत ही हल्की हल्की आई। हैं? सुनाई नहीं दिया, आवाज आ नहीं रही। बोल तो सही कुछ। हेलो। हाँ। हाँ, अब आई, आवाज आई बिमली। हाँ, हाँ, बोल बिमली, के हाल है? बस बढ़िया, तेरी सुना। मैं तो यार बस कट रही है मेरी तो, बढ़िया तो के है। अच्छा, क्यों, क्या हुआ? क्यों, क्या हुआ? तेरे को पता है, शादी के बाद में आधी जिंदगी तो यूं ही खराब हो जाए, ऊपर से ये सासू मिल जाए नी ऐसी ऐसी, तो परेशान के सिवाय और होणो के है जिंदगी के मां। कोई नहीं बहन, टेंशन मत ले। क्या टेंशन मत ले यार, बैठती हूँ तभी फोन चलाने बैठूं, अखबार, सुबह न्यूज़पेपर पढ़ रही थी मैंने, बेटा झाड़ू लगा दी, तू पोछा मार दे। अच्छा, मतलब काम लगाए रखना कैसे न कैसे करके। फिर मैंने सोचा चल किचन में बैठ जाऊं, किचन में नहीं बैठी तो किचन में बैठ के फोन चला रही थी। देख, गर्मी में फोन चला रही थी। अर आके बोली, बेटा मैंने बर्तन मांज दिए, अब इन बर्तनों को तू रेंट में लगा दे। देख, काम भी सारे दिन करूं और फिर ऊपर से यूं जताती यूं है कि मैंने कर दिया सारा काम। सारे ही दिन काम करना पड़ता है, सारे दिन। दुखी होगी मैं तो काम करती करती। तो इतनी दुखी होगी तो बहन, तू अलग हो जा अपनी सास से, अकेले रहना। अलग हो जाऊं? मैं सोच तो रही थी, मेरा तो खुद का दिमाग खराब हो रखा है। अलग हो जाना ही, मेरे भी दिमाग में ये आइडिया आया था, ये सही रहेगा ना? और क्या, कौन चिक चिक मजे से रहना। बाजी सुने, और क्या, तो ठीक रहेगा। हाँ, चल, चलो, ठीक है बहन ना। हाँ, मैं सोचती हूँ, करती हूँ और आज कर ही देती हूँ, तोड़ फाड़ ही दूंगी। ठीक है। ओके। ओके। अरे बेटा, के करे है तू? कुछ कोनी कर रही मम्मी जी, मैं तो कुछ ही कोनी कर रही, मैं तो कुछ बेली बैठी हूँ, मैं तो सारा दिन बेली बैठी रहती हूँ। तो तंग क्यों होगी बेटा तू? मैं तंग, हाँ, मैं तंग कोनी, बताओ आप, अब क्या बहुत बात रहेगी? कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं, तू आराम कर लिए, किमे काम किमे कोनी। मन्ने अपने घर का राशन है ना, हाँ। लिख दिया, जो सा मेरे याद आया ना, जो सा तो मैंने लिख दिया। हैं, अर तन्ने कौनसी चीज की जरूरत है, कोई तेरे याद हो तो बता दे, वो लिख देता हूँ। मम्मी, अब मेरा दिमाग नहीं चल रहा। हैं? और मेरे को यूं लग रहा है, बैठ जाओ आप, एक बार बैठो। मेरा ये बात है, मेरे को समझ में इतना आ रहा है मम्मी, आपकी और मेरी नहीं बनेगी। हाँ बेटी, क्या तय? ना मम्मी जी, मैं होगी हूँ तंग, और हम दो रहना चाहते हैं बस, मैं और आपका बेटा अलग होना चाहती हूँ मैं, प्लीज मेरे को अलग कर दो। तो के बात होगी बेटा? के बात होगी? मेरे से नहीं होता इतना इतना काम, मैं अलग होऊंगी मम्मी। आज बात बता दी है मैंने, तोड़ कर दो हमारा। कोई बात नहीं बेटा, तू फिर ठीक से, कोई बात नहीं, तू अलग हो जाइए। हो जाऊंगी नहीं, आज ही कर दो मेरे को अलग। हाँ, आज जे कर दी तेरे तई अलग। बात सुन, म्हारा काम ना करिए, तू बाहर तो किते जावेगी किराए पे, हाँ। अलग होगी, हाँ। हैं, तो रिश्तेदार बात बनावेंगे, पड़ोसी बात बनावेंगे, अच्छा। और लोग हंसेंगे। अच्छा। न्यू कहेंगे 4 दिन होए हैं इनकी बहू ना आई नै, हैं, और आज न्यारी बैठ गई। तो मेरे को तो अलग होना है फिर। तो अलग हो जे बेटी, घर के अंदर हो जे अलग तो, हाँ। घर के अंदर हो जाएंगे तो आप फिर काम बोलोगी मेरे को? नहीं, मैं तेरे को कुछ नहीं बोलूंगी। मैं, म्हारा काम है, मेरा तेरे पापा काम करांगे। अब मैं आपके बेटे का, मेरा दोनों का ही करूंगी। हाँ, हाँ। ना मैं पापा जी का करूंगी, ना मैं आपका करूंगी। ठीक सै, ना करिए तो। बिल्कुल नहीं करूंगी ना, मैं। बिल्कुल ना करिए। आप मेरे को बोलना भी मत। ना, बिल्कुल कुछ नहीं बोलूंगी। हाँ। हैं, और म्हारा काम हम आप कर लेंगे। हाँ। हैं, और तेरा और भाई छोरा का काम तू कर लिए। हाँ, फिर सामान लिखण की जरूरत कोनी, मन्नै जरूरत सै वो लिख रख्या, तेरे पापा पै मंगवा लूंगी। मैं और तन्नै जरूरत सै आपके बेटे से मंगवा लूंगी, वो है, तू बेटा पै मंगवा लिए। ठीक है, ठीक है। कोई बात नहीं बेटा, मैं कुछ नहीं करती। ठीक है। कर ले तू तेरा। ठीक है, ये सबसे बढ़िया काम हो गया। सारे दिन ये तो सही तोड़ पाड़ दिया आज तो। मजे आ गए। अब जीऊंगी अपनी लाइफ मजे से। फ्रेंड्स के पास जाऊंगी, आऊंगी और उन्हीं के साथ रहूंगी और पार्टी करेंगे। सारा दिन घर के धंधे में पड़े रहो, क्या हालत होगी देख मेरी। एक महीना हो गया फेशियल नहीं कराया मैंने। हाँ, मैं भी सामान मंगा लेती हूँ फिर तो। और नई नई गृहस्थी में सारा सामान नया नया रखूंगी, पुराना वाला नहीं लूंगी कुछ भी। और क्या तो। हेलो जी, क्या कर रहे हो? कुछ नहीं, ड्यूटी पे हूँ, जल्दी बोल। जल्दी का क्या है, आराम से बात नहीं करते आप एक तो। हाँ। मेरे पास टाइम नहीं है, मैं ड्यूटी पे हूँ। बोल, क्या काम था? मैं बताती हूँ आपको, सुनो आप थोड़ा सा, सामान ले आओगे क्या आते टाइम? हाँ, ले आऊंगा। के सामान लाना है, बोल। देखो, 5 किलो आटा ले आना, 5 किलो चावल ले आना, 5 किलो चीनी ले आना, 5 किलो पत्ती तो नहीं है, 2 किलो पत्ती ले आना, चाय पत्ती ले आना, और तेल ले आना, घी ले आना, और मसाले ले आना किचन के कुछ, ठीक है ना? हाँ, और तो क्या है, थोड़ा सा सब्जी भी ले आना आते टाइम। हाँ, हाँ, बस ठीक है, ठीक है। ठीक है। ठीक है, ठीक है। आप लेट हो रहे हो क्या? चलो कोई नहीं, हाँ, रख दे। चलो। आ जाएगा सामान, आ जाएगा, रख दे। ठीक। अरे बाबा, सामान तो मैं मंगा लिया मैंने सारा का सारा, बनाऊंगी किस पे? एक चूल्हा है, वो तो मम्मी जी ने दे रख रखा है, गैस चूल्हा तो है ही नहीं। इंडक्शन के लिए बोल देती हूँ, एसी के अंदर इंडक्शन ही काम करेगा, एसी वाले कमरे में ही रख दूंगी इंडक्शन चूल्हा, और क्या। तो हेलो जी। क्यों जान खावे? हेलो जी। हेलो। अरे बोल फिर। हाँ। टिकण कोन दिया। हेलो जी। हाँ, हेलो, बोल, इब क्या हो गया? इतना गुस्से में क्यों बोल रहे हो तो? मैं वो कह रही थी, मैं कुछ भूल गई। मैं ड्यूटी पे हूँ। हाँ, तो भूल गई ना, जो कुछ जरूरत सै मम्मी से मंगवा। मेरे को क्यों तंग कर रही है तू बार बार? मम्मी से ही मंगवाते रहेंगे क्या अपन सारा कुछ? मेरी बात तो सुनो। एक इंडक्शन चूल्हा ले आना, एसी वाले कमरे में, गर्मी बहुत होगी, एसी वाले कमरे में बैठ के ही खाना बना लिया करूंगी। हाँ, और एक प्रेशर कुकर भी ले आना आते टाइम। ठीक है? ठीक सही है, मम्मी तै बोल, तू मेरे तै क्यों बोलण रही है बार बार? नहीं सामान की। मम्मी कहाँ गई? पापा लेते हैं ना सारा सामान। मम्मी कह रही है मेरे से नहीं लाया जाता सारी उम्र, रोज रोज। आप ले आना तो क्या दिक्कत है? छोटी छोटी चीजें, इंडक्शन चूल्हा चाहिए अपन को अपने कमरे में, आप नहीं देखोगे? आप नहीं चाहते मैं आपसे बातें भी करती रहूं, साथ में खाना बन जाए, चाहते हैं ना? तो हाँ, तो फिर? चूल्हा का, प्रेशर कुकर का के करेगी, घर में रह सामान। और कुछ सामान अपन कमरे में, बेडरूम में रख लेंगे अपने में। नहीं, फिर किचन से उठा उठा के थोड़ी लाएंगे, मेरे को अलग चाहिए ये सामान। और क्रॉकरी भी ले आना थोड़ी, नए बर्तन हो जाएंगे। के जरूरत है? नहीं, नहीं, ऐसे नहीं, मैं पुराने में बहुत दिन खा लिया। नहीं, आप लेके आना, बस मैंने कह दिया ना, लेके आना है तो लेके आना है। तो मेरी बात सुने। हाँ। एक मेरा दोस्त आण लग रहा है, उसको चाय पानी का, नाश्ता का प्रबंध कर दिए। ठीक सै, आ जाएगा तेरा सामान तो। शाम नै आके पूछूंगा मम्मी नै के सामान कोनी, फिर लेके आऊंगा मैं। कमाल है, काट दिया, बात पूरी सुनी नहीं। हे राम, सामान तो अभी आधा भी नहीं लिखाया किचन का, और इससे पहले ना गेस्ट भी आना शुरू हो गए। अब मम्मी जी तो होगी अलग, अब कहेगी तुम्हारे गेस्ट तुम्हारे पास में हैं, तुम ही चाय पानी पिलाओ। चाय की छलनी भी भूल गई मैं तो, अब चाय कैसे छानूंगी? और मम्मी जी से मांगूंगी तो फिर वही बात होगी, कह देगी अलग होने की बात कर रही थी ना तू तो। अब मैं क्या करूं? हाय। अरे, उनके लिए समोसे पकोड़े भी बनाने पड़ते हैं। मम्मी ने तो आदत डाल रखी है, जब भी उनके दोस्त आते हैं तो मम्मी तो पकोड़े बना के देती है। और गर्मी इतनी, पकोड़े, हे राम, कौन बनाएगा? मेरे तो अभी से ही बुखार चढ़ने लगी रे, कौन बनाएगा इतनी गर्मी में? यार, मैं तो अलग होती, दिक्कत हो रही है मेरे तो। इससे अच्छा ना अलग होती तो भी। अब ये लिस्ट बनाने बैठूं, अब वो डांटते हैं, कहते हैं, "मम्मी से बोल, इतना इतना सामान मैं तो नहीं लाता।" अब बता, धूप में जाके मैं लाऊंगी तो मेरे तो चेहरा ही काला हो जाएगा सारा। मेरे को तो सोच के ही बुखार चढ़ रही है। मैं क्या करूं? मैं मम्मी जी के साइड वापस मिल जाऊं क्या? भाई, अलग होना तो बहुत मुसीबत का काम है। अब मेरे को ये नहीं पता घर में घी कितना मंगाना है, घी तो मैंने कहा ही नहीं। यार, बहुत झंझट है रे, सारी टेंशन। और दूध दही, ओ ले, मर गए रे, दूध दही का कहा ही नहीं। सुबह ही रात को दूध मैंगो शेक कैसे बनाएंगे? उफ, सिर घूमने लग गया रे। टाइम क्या हो गया? हैं? मैं तो 11 बजे रेस्ट करने लग जाती थी। शाम के 3, 3:30 बज रहे हैं, अभी तक खाना भी नहीं खाया। हे राम, इतना काम करना पड़ता है अकेले को तो। अब मम्मी आएगी ना शाम को घर पे, बाहर गई भी है, तो मैं बात कर ही लेती हूँ। मेरे से नहीं होएगा ये अलग वाला झंझट, सारे दिन काम करो। मैं तो मुसीबत आता, अपने हाथ से ही अपने कुल्हाड़ी मार ली। अब छोरी क्या करेगी तू? कैसे करूँ? दोबारा मम्मी से सॉरी बोल देती हूँ। यार, आधा काम तो हो रहा था मेरा, अब तो सारा ही करना पड़ेगा मेरे को। पकोड़े भी खुद को बनाने पड़ेंगे गर्मी में। मम्मी! मम्मी! हाँ? मम्मी! आ गई क्या? हाँ? मम्मी जी, आप आ गए? आ गए। मम्मी, एक बार बैठना। के बात होगी? मम्मी। हाँ। एक बात बोलूं? हैं। मैंने जो बोला, हैं। वो मेरी गलती थी। अच्छा। हैं? मैं अलग नहीं होऊंगी आपसे। अच्छा। अलग होने में क्या फायदा है? दो दो चूल्हे जगेंगे तो बचत बिल्कुल नहीं होनी अपने। एक चूल्हा जगेगा तो अपने बचत होएगी। ठीक नहीं है क्या? मैं मेरी गलती मेरे कान पकड़ूंगी। ना बेटा, म्हारा काम करदे नै तन्नै ज्यादा टेम लागे, ज्यादा दिक्कत होवे, तू काल पावे, कोई बात नहीं बेटा, इब तो मेरे हाथ पैर चाल हैं, म्हारा हम कर लेंगे, और तू आराम कर। ना मम्मी जी, थोड़ा आप कर लेना, थोड़ा मैं कर लूंगी, मिलके कर लेंगे अपन। नहीं बेटी, तेरे न्यारी होण के चा चढ़ रहे थे, के बात होगी बेटा इबे? मम्मी, न्यारी होण के चाव की बात नहीं है। हैं। मैं सोच रही थी काम थोड़ा कम हो जाएगा, फिर आपके बेटा भी तो कुछ नहीं करवाएंगे। मैं अकेली के घर के बाहर के काम करूंगी, सामान लेके आऊंगी, के घर में काम करूंगी मैं। या बात तन्नै पहली कोनी सोची? हैं? कोनी सोची, कोनी सोची। ना, इब तेरी आँख खुल गई, तन्नै पहली कोनी सोची है? खुल गई। तन्नै क्या की काली थी? काली थी किसी चीज की? काली कुली किसी की नहीं। फिर? हाँ, धोली धोली हो गई आँख अब तो मम्मी। हाँ। अब तो मैं समझ गई सारी बात, मेरी आंखें खुल गई मम्मी। मैं गलतफहमी में जी रही थी कि अकेली रहूंगी तो एंजॉय करूंगी। ना मम्मी जी, जिम्मेवारी होगी, अब तो मैं घर बंद करके भी नहीं जा सकती कहीं। अब घरे दोस्त लेके आएंगे, अब मम्मी चाय पकोड़े कौन बनाएगा मेरे से? तो करके देख सारा काम है, तन्नै आप नू बेरा पट जाएगा। आके के के काम करना हो, अर के के कोनी करना हुंदा। मम्मी। अर बड़ा छोटा आदमी के काम करे है, कुकर घर चल रहा है, तू करके देख सारे काम। नहीं होता मम्मी जी, सोच के भी नहीं होता, बुखार चढ़ जाती है। इतना इतना काम नहीं होता जितना आप कर सकते हो, नहीं होएगा मम्मी जी। अब उनके दोस्त आते थे तो मैं उनके साथ में बातें करती थी, थोड़ा बहुत उनको पकड़ा देती थी, आप बना देते थे। अब मैं अकेली उनको बना के दूंगी, उनसे बातें भी करनी पड़ेगी। क्या क्या करूंगी मम्मी मैं? जो बंधी बुहारी में बल है नी। हाँ। दर्शकों, सारे छोटे बड़े, हर घर की कहानी, ये बात सुनो, जो बंधी बुहारी में दम होता है ना, वो अलग अलग तिल्ली खिंडने में दम नहीं होता। हैं? इब हम दोनों थी घर में, तो सही काम चाल्या करता, इसका आया करते पसीने। हैं? अरे छकली काम करेगी ना। मम्मी जी, पसीना देखो। हाँ, चलो। हाँ, चलो, कोई बात नहीं, कोई बात नहीं, न्यू कहा करा, ठोकर लाके समझ जे नी, वो भी पड़या ना जानिए। ना, मैं समझ कोई बात ना, मैं तन्नै किमे कोनी कहंदी, हैं? और फिर बाहर भीतर की बात में नहीं आया करदे, मैं है ना सारी तेरी बात सुनया करदी, कुआड़ धोरै खड़ी होके, तू सहेलियां तै के के बात अब मम्मी, कमली मन्नै गलत सलाह देगी मम्मी। हाँ, तो इब सोच ले, इब भी है ना। मैंने उसको यूं बोल्या तो बोली, "अलग हो जा यार, अलग हो जा, मौज करेगी।" मैंने सोचा मौज ही करूंगी। मैंने के बेरा गलती होगी, मेरी तो बहुत बड़ी गलती होगी, सहेली की बात में आगी मैं। चलो ठीक सै, इब भी है ना, किमे कोनी बिगड़्या है, इब भी ठीक ठाक रह जिए। तो एक पकौड़ा। पकौड़े तो ले आई, मैं बना दूंगी, 5 मिनट लागे पकौड़े बनाने में, बार लागे। चाय मैं बना देती हूँ। हाँ, चाय तू बना दिए, पकौड़े मैं बना दूंगी। मम्मी जी, आपके बेटे को मत कहना कि मेरे आपसे ऐसी बात होगी, लड़ाई होगी, ठीक है ना? वो मेरे को हाँ, बेटा, तो तू कह लिए। मैं नहीं बताऊंगी कुछ भी। हाँ, आप ये मत बताना। बता दिए, मंगा लिए सारा सामान है। आप पापा जी को मत कहना और अपने बेटे को मत कहना, अपनी बात अपने तक ही रखना, ठीक है नी? अच्छा, ठीक। ठीक है नी मम्मी जी? आ जाए पकड़े कान, ठीक है? हाँ, ठीक है, माँ बेटी जू रहो। माँ बेटी जू रहो, हाँ, बिल्कुल पक्की रहिए। हाँ, ठीक सै। हाँ, आधा आधा काम कर लेंगे। इब सारे दर्शक चाय पकौड़े खाण आ जियो भाई, इब सासू बहुआं की सुलह होगी। अच्छा, तो मैं बना दूंगी पकौड़े की, मम्मी आप। हाँ। ठीक। ठीक।